तोहर सेटिंग। हर रोज का तू यार संगे होता रहे डेटिंग। खड़ी का तनी जी सुननी हनई हर में रहे तोहर सेटिंग। रोज का तू यार संगे होता रहे डेटिंग। खोदी के गढ़ा का तू बिया अपन बोले बा। खोदी के गढ़ा का तू बिया अपन बोले बा बोला। खड़ी चिंता जोनी करे बोलो मुआ यार खाली ऊपर डोबले बा। खड़ी चिंता जोनी करे सजना यार खाली ऊपर डोबले बा। खट बात समझिए ना प्लीज। वाला बात रे कहाँ कहाँ डला ले सहला हाथ रे। हट कोही ना जी कैसे रुआ के समझाए। दूरही से बैठी के बोले बतियावे गलिया के चूमे खाली किसे सहलावे। रह के तना दूर कैसे तोहरा के उठोले बा। रह के तना दूर कैसे तोहरा के उठोले बा। सुनी ना हट चिंता जोनी करे बोलो मुआ यारबा खाली ऊपर डोबले बा। हट चिंता जोनी करे सजना यारबा खाली ऊपर डोबले बा। डीजे मनीष रक्सौल। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। बाचल बाड़ी ना होता विश्वास रे। मन कर खाली जाके आज साल फंस रे। अरे दादा खड़ी ऐसे मत न बोली। सच कहतनी खाके क्रिया तोहार हो कोइले नइखी प्यार में खुद कौन पहाड़ हो। मनोज अमित से सुन के नैना हमर रोले बा। मनोज अमित से सुन के नैना हमर रोले बा। चुप ना हटे चिंता जोनी करे बनो मुआ यारबा खाली ऊपर डोबले बा। हटे चिंता जोनी करे सजना यारबा खाली ऊपर डोबले बा। I love you ना।